संगत जी श्रीमद भगवद गीता में तहा श्रवण करे रहाओ 17 अध्याय। कल तहा श्रवण कयो यज्ञ भी टिन तरह जा हुंदा आहिनि। हाणे भगवान ॿुधाइनि था तपस्या भी कहिड़ी तरह जी हूंदी आहे। ध्यान ॾेई श्रवण कयो। भगवान चवनि था हे अर्जुन, हिकिड़ो देवता, ॿियो ब्राह्मण, टियों सतगुरु, चौथों माता पिता ऐं ज्ञानी जन यानी संत महात्मा, इन्हनि जो पूजन ऐं शुद्धता रखण, पवित्रता रखण ऐं ब्रह्मचर्य रखण, अहिंसा, कंहिंखे भी कंहिं भी तरह सां कोई भी कष्ट न पहुचाइण, तकलीफ़ न ॾियण, ये सब गुण जंहिंमें आहिनि त इहो शरीर जो तप आहे। ये छाजो तप आहे? शरीर जी तपस्या है। तप यानी तपस्या। वरी श्रवण कयो शरीर जी तपस्या कीअं कंदासीं असां? जॾहिं सभिनि में श्रद्धा रखूं, देवी देवताउनि में, ब्राह्मणनि में, सतगुरुनि में, माता पिता में ऐं संतन महात्माउनि यानी ज्ञानी जननि में, इन्हनि जी पूजन। चओ हरे राम। एतिरो करे भी असां शुद्ध रहूं। कीअं शुद्ध रहूं? ये शरीर स्नान सां शुद्ध थींदो आहे, तहिड़ी तरह सां असांजी सभु इंद्रियूं शुद्ध हुजनि, नेत्र भी शुद्ध हुजनि, कन भी शुद्ध हुजनि, जबान भी शुद्ध हुजे। कॾहिं कूड़ न ॻाल्हायूं, सच ते हलूं, सच ॻाल्हायूं, धोखो फ़रेब ॿाहिरों, ये सब न करण सां समझो असांजी शुद्धता ईंदी। ऐं क्रोध न करण, ब्रह्मचर्य जो पालन करण। चओ हरे राम। ब्रह्मचर्य यानी ब्रह्म जहिड़ी दिनचर्या, ब्रह्मचर्य ऐं अहिंसा, कंहिं भी तरह सां कंहिंखे भी कोई भी तकलीफ़ न ॾियण। ये सब गुण अगर आहिनि त समझो इहा शरीर जी तपस्या आहे। इन माण्हूअ शरीर सां तपस्या करे वरती। चओ हरे राम। काॾे वञणो भी न पियो जंगल में, लेकिन एतिरो अगर संयम थियो त शरीर जी तपस्या थी वई। क्रोध भी न करण। अॻिते श्रवण कयो गुस्सो न करण, सचो ॻाल्हाइण, मिठो ॻाल्हाइण। हिकिड़ो क्रोध न करण, ॿियो सच त ॻाल्हाए पर मिठी वाणीअ में ॻाल्हाए। सच ॻाल्हाइण जो अर्थ न आहे कि माण्हू चिल्लाए चिल्लाए करे कंहिंजो अपमान करे ई सच ॻाल्हाए। सच ॻाल्हाइण जो इहो अर्थ न आहे कि कंहिंखे दिलि ते चोट पहुचाइण जे लाइ सच ॻाल्हाए। सच कंहिंजे भले जे लाइ, कंहिंजे प्रेम जे लाइ, कंहिंजे सुधार जे लाइ ॻाल्हायो वेंदो आहे। चओ हरे राम। त हिकिड़ो गुस्सो न करे, सच ॻाल्हाए, टियों मिठो ॻाल्हाए ऐं चौथों भलो ॻाल्हाए। यानी ईअं ॻाल्हाए जंहिंसां कंहिंजो हित थिए, भलाई थिए, बुराई न थिए। अहिड़ी ॿोली न ॻाल्हाए कि कंहिंजी ॿेड़ी ऊंधी थी वञे, कंहिंखे दुख पहुचे, कंहिंजो कष्ट पहुचे, कंहिंजो नुक़सान थी वञे, जैसा कंहिंजी भलाई थिए, अहिड़ा अखर ॻाल्हाए, नतीजे में जंहिंजो भलो थिए। चओ हरे राम। अॻिते ॿुधो वेद शास्त्र जो पठन पाठन करण। घर में सुठा सुठा जेके असांजा गीता, रामायण, भागवत आदि ग्रंथ आहिनि, पुराण आहिनि, ये सब एकांत में वेही पढ़े। छो जो ये कोई कहानियुनि जा किताब कोन्हनि, इन में परमात्मा जी वाणी आहे।
भगवान जो ॾिनल ज्ञान आहे। वॾा वॾा ऋषि मुनि संत महात्मा ब्रह्म ज्ञानी जिन पंहिंजा अनुभव लिखिया आहिनि, जंहिं मालिक इहा दुनिया ठाही आहे उन दुनिया जो कानून लिखियो। तंहिंजे करे ख़ाली समय वेही करे इहे असांखे ज़रूर पढ़णु खपनि। ऐं ॿियो परमेश्वर जो नाम जपणु। हरे राम हे हरे, हरे कृष्ण हरे नारायण हरे गोविंद हरे माधव, ओम राधे श्याम, ओम सीताराम, श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम। हिते असां कीअं बढ़िया नाला था खणूं प्रेम सां, केॾी सिकत थी फाटे, हा न? जन्मनि जन्मनि जा असां भगवान जा प्रेमी आहियूं न, लेकिन पोइ तुरंत भुलिजी वेंदा आहियूं। घर जा कम आया, ॻाल्हाइण ॿोलाइण आयो, मोबाइल आई, टीवी आई, उथण आयो, घुमण आयो, थोड़ा सा कम अचनि बस, ओहो वो काथे भगवान याद आ। त जबान सां भगवान जो नाम जपणु, इहो अभ्यास, इहो बेशक वाणीअ जो तप आहे। या छाजी तपस्या आहे भाई? चओ न, छाजी तपस्या आहे या? वाणी याने जबान, वाणी याने जबान, या जबान जी तपस्या तव। इन लाइ त कुछ भी न करणो आहे, न रुपयो ख़र्च थींदो, कारे न अचणो वञणो पवंदो, न बाहि ॿारणी पवंदी, हाँ न बाल्टी भरणी पवंदी पाणीअ जी, न हथ सेकणा पवंदा। यानी उही जबान त लॻल ई आहे शरीर में, हा न भाई? अब ॻाल्हाईंदा त उही आहियूं असां, जाते ज़रूरी न हुजे उते बि ॻाल्हाईंदा आहियूं, पर घटि ॻाल्हाइण चए थो, ज़रूरी ॻाल्हाइण। ऐं ॿियो जबान सां नाम जपण जो स्वभाव थी वञे। सुठा सुठा असां प्रभुअ जा ग्रंथ पढ़ूं, कथाऊं पढ़ूं। ध्यान जो वरी हिकु बार ॿुधो कि जबान जी तपस्या में छा करणो आहे असांखे? सभिनि खां पहिरियों गुस्सो न करणो आहे जबान सां, छो जो क्रोध कंदा आहियूं त जबान सां ई थींदो आहे, हा न भाई? ओॾी महिल संयम रखणो आहे, थधो पाणी पियो, भगवान जो नालो खणो 100 बार, थोड़ी देर में गुस्सो हली वेंदो। गुस्सो अचे त पोइ हाली नाम जपींदासीं, थधो पाणी पीअंदासीं, वीचार कंदासीं, ज़रूरी आहे त पोइ सुभाणे सोचे करे उनखे सम्झाईंदासीं, छो जो गुस्सो क्षण भर में ईंदो आहे, सत्यानाश करे वेंदो। हरे राम। ध्यान जो भाई, गुस्सो न करणु। ॿियो सच ॻाल्हाइण, जबान सां ई त ॻाल्हाईंदव सच, सच नथा ॻाल्हाए सघूं असां छा कयूं? ताक़त कोन्हे, भउ तो थे कम बिगड़ी न वञनि, काॾे वञूं? कई बार लॻंदो आहे सच ॻाल्हाईंदासीं कुटाई पवंदी, हाँ पिटाई पवंदी। चओ हरे राम। पोइ छा कयूं? त चयूं कूड़ न ॻाल्हायो। ध्यान ॾिजो, इहा अलॻि अलॻि शइ अथव। स्वामी राम सुखदास महाराजन चवनि था कि कई माण्हू चवंदा आहिनि सच ॻाल्हाइण में ॾाढी कठिनाई आहे, तकलीफ़ आहे। हलो अगरि सच नथा ॻाल्हाए सघो त भाई कूड़ न ॻाल्हायो। ॾे न त ॾुखाए न, ॾे बि डर बि, ॾे डर। ॾे न त ॾुखाए न, सच न ॻाल्हाए त कूड़ त न ॻाल्हाए। हे हरी, एतिरो यादि रखिजो, ठीकु आहे? अगर सच नथा ॻाल्हाए सघूं त कूड़ बि न ॻाल्हायूं। साच बराबर तप नहीं त वरी झूठ बराबर पाप। थी सके त सच ॻाल्हायो, ठीकु आहे, लेकिन कूड़ त न ॻाल्हायो भाई। श्री कृष्ण गोविंद नारायण वासुदेव गोपाल दामोदर दीन दयाल दुख भंजन पूरन कृपाल। हा, कंहिंजी जान बचाइणी हुजे त माण्हू केॾीमहिल सच न ॻाल्हाईंदो आहे, सम्झ में ईंदो आहे न, जाते ज़रूरी हुजे। कई बार तव्हां कथाऊं ॿुधियूं, जीअं गऊ माता जी,
पर पंहिंजे स्वार्थ जे लाइ कूड़ न ॻाल्हाइजे, लोभ जे लाइ। चओ हरे राम हे हरे। त सच ॻाल्हाए, कूड़ न ॻाल्हाए, है न। सच ॻाल्हाए ऐं मिठो बि ॻाल्हाए, क्रोध में भरिजी न ॻाल्हाए, मिठो ॻाल्हाए ऐं हितकारी ॻाल्हाए, जंहिंसां कंहिंजो भलो थिए। ईअं ॻाल्हाए कि उनजी भलाई थिए, उनखे राह मिले, सुठे रस्ते ते हले, उनजो जीवन सुधरे। सच बि ॻाल्हाए, मिठो बि ॻाल्हाए, भलो बि ॻाल्हाए। ध्यानु ॾिजो भाई। ऐं ग्रंथ पढ़े, वेद शास्त्र पढ़े ऐं भगवान जो नाम जपे। घणी ॻाल्हियूं थियूं, गुस्सो न करे ऐं सच ॻाल्हाए, मिठो ॻाल्हाए, भलो ॻाल्हाए ऐं वेद शास्त्र पढ़े ऐं भगवान जो नाम जपे। घणी ॻाल्हियूं थियूं, 6 थियूं कि 5 थियूं? 6। तो याद रखिजो भाई, ठीक है। या कंहिंजी तपस्या है, वाणीअ जी तपस्या, यानी जबान जी तपस्या थी वई। तपस्या सां छा थींदो आहे ख़बर अथव? पाप नाश थींदा आहिनि। मुचकुंद महाराज चयो न, मूंखे बस कुछ न खपे, प्रभु भक्ति जो, मुक्ति जो। भगवान चऊं था शिकार कयो, राजा हुया त हाणे हुनजे लाइ तपस्या कयो, पहिरियों पाप धो, वरी अगलो जन्म वठी अचो ब्राह्मण जे रूप में, आ मुंहिंजी भक्ति कजो, पोइ तव्हां मूंखे पाईंदव, पोइ मुंहिंजो लोक पाइजो। हरे राम। श्री कृष्ण गोविंद। हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। ॾिसो भाई, भगवान सां प्रेम थी वञे, लगन थी वञे न, तो भव सागर सरलता सां पार आहे। धुन लगी वञे भगवान जी, कीअं धुन लगी वञे? ये लालची माण्हूअ खे पैसा कमाइण जी हूंदी आहे, कामीअ खे स्त्री पुरुष जी। त अहिड़ी तरह सां भगवान जी लगन लगी वञे, धुन लगी वञे, त इजीली, बिल्कुलु सरलता सां माण्हू भवसागर पार थिए, भगवान खे मिली वञे। अगरि लगन न लगी, प्रेम न थियो, भाव न थियो, त पोइ एतिरो सरल बि कोन्हे। यादि रखिजो, कई जन्म लगी वेंदा आहिनि, कई जन्म। एॾो धीरे धीरे हलंदासीं असां, एॾो धीरे धीरे, त ॿुधायो कॾहिं पहुचंदासीं? ट्रेन में वेंदव हरिद्वार त 1 ॾींहं में पहुची वेंदव, कार में वेंदव त 2 ॾींहंनि में पहुची वेंदव, अगरि पंधु निकिरंदव तॾहिं बि 2 ॾींहंनि में पहुचंदव। हलंदा हलंदा वरी रुकी पओ, वरी आराम कयो, त पोइ त लॻंदा न महीना पहुचण में। ईअं असांजी यात्रा आहे, बिल्कुलु धीरे धीरे। ॿुधी करे बि ॾाढो घटि असां अमल कंदा आहियूं, इन करे कई जन्म लॻी था सघनि। एतिरी सी ॻाल्हि आहे कि रोज़ जेके सत्संग कनि था, त उन्हनि खे कम से कम इंसान जो चोलो मिलंदो, वरी उन्हनि खे चांस ज़रूर मिलंदी। लेकिन अंत समय भगवान जो नाम कीअं यादि ईंदो? राजा भरत हुया त अंत समय हिरण जी यादि आई, त हिरण जी जूणीअ में हली आया, वरी हिरण भी बणिजा, वरी 3 जन्म में ब्राह्मण घर में जन्म थियो, ब्राह्मण ठया, पोइ समझी विया कि हाणे भजन करणो आहे, न त वरी चुकिजी वेंदो। त पोइ ॿाहिरियों पागलनि वांगुरु हलंदा। ऐं हुया केरु ब्रह्म ज्ञानी, हुया केरु सभु पतो हो उन्हनि खे जीवन छा आहे, भक्ति करणी आहे। कई बार माण्हू फासी पवंदा आहिनि, भयंकर आहे जन्म मरण। मां हिरण ठही चुको आहियां, रोई चुको आहियां। तंहिंजे करे ॿाहिरियों पागल हलंदा, माण्हू मज़ाक उॾाईंदा, बेइज़ती कंदा, घटि वधि ॻाल्हाईंदा, अपमान कंदा, कुझु न ॻाल्हाईंदा। जबकि अपमान करण वारा, घटि वधि ॻाल्हाइण वारा, उनजे साम्हूं पेर जी जुतीअ बराबरि बि न, छो जो ब्रह्म ज्ञानी हा। अपमान करण वारा निरा मूर्ख माण्हू, कुछ पतो न हो उन्हनि खे, लेकिन पोइ बि ॿाहिरों पागल ई बणियल रहिया। नालो ई पइजी वियो जड़ भरत। जड़ियाने खे चइबो आहे पत्थर खे, जड़ियाने वण ठेठ जेके हूंदा आहिनि, बिल्कुलु नालो बि स्वीकार कयूं जड़ भरत, ब्रह्म ज्ञानी थी। लेकिन कंहिंखे ॿुधायूं कोन त मूंखे ब्रह्म ज्ञान आहे, मां ई आहियां पिछले जन्म जो राजा भरत इन धरतीअ जो।
मूंखे 3 जन्म यादि आहिनि, कंहिंसां ॻाल्हि न कढियो, चुपचाप भक्ति कंदा रहिया। ऐं वाकई जेको ॿाहिरियों पागल थी हलंदो, कपिड़ा ठीक सां न पाईंदो, मिट्टीअ में लोटपोट थी वेंदो, हाँ पागलनि वांगुरु जेको नज़र ईंदो, न कुछ ॻाल्हाईंदो, न मॉडर्न उन में एक्टिविटी हूंदी, न सभ्यता हूंदी, तव्हां उन सां ॻाल्हाईंदो, तव्हां न ॻाल्हाईंदो उन सां। उन ते दया कंदो, प्रेम न कंदो, उन ते कंदो उन सां प्रेम, कोई विरला प्रेम कंदा। कोई गरीब हुजे, बीमार हुजे, ॾाढो पागल टाइप हुजे, तो उन ते माण्हू दया कंदो आहे, प्यार न कंदो आहे, उनखे गले सां न लॻाईंदो, उनखे दया कंदो, रोटी ॾेई छॾींदो, कपिड़ा ॾींदो, वेह कमरो ॾींदो, आराम कर। सुठी ॻाल्हि आहे, इहा बि ॾाढी सुठी ॻाल्हि आहे। कई माण्हू त एतिरो बि न कंदा आहिनि, पर प्यार न कंदो उन सां। एॾा स्वार्थी आहियूं असां। तंहिंजे करे ॿाहिरियों ईअं रहिजे, ॿाहिरियों अनजान थी करे रहिजे, ॿाहिरियों नासमझ थी करे रहिजे। संत चवनि था, शास्त्र चवनि था, भक्ति लिकायो, भक्ति लिकायो। स्वामी राम सुखदास महाराजन चवनि था, प्रहलाद महाराज ॾिसो भक्ति खुली करे कई, सभिनि खां कराई, गर्भ में कथा ॿुधी वरिती, लेकिन नंढी उमिरि हुई 5 साल जी, एडी खुली करे भक्ति जो उन्हनि प्रदर्शन कयो, तो उन्हनि ते केॾा कष्ट आहे। शास्त्रनि जी ॻाल्हि न आहे, त उन्हनि खे केॾा पिता कष्ट ॾिना, केॾी मुसीबतियूं आहिनि। इन करे भक्ति लिकायो, ॿुधायो न, ॾेखारियो न, भक्ति लिकाइण जी शइ आहे। हा, पंहिंजे समाधान जे लाइ कुछ पुछण, जिज्ञासा करण, उहा अलॻि ॻाल्हि आहे, हा न, लेकिन प्रदर्शन न हुजे, भक्ति जो दर्शन हुजे, भक्ति में श्रद्धा हुजे, दिखावटीपन न हुजे, स्पर्धा न हुजे। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव, गोपाल दामोदर, दीन दयाल दुख भंजन पूरन कृपा। हाणे ॿुधो भाई, तव्हां शरीर जी तपस्या ॿुधी, ॿियो जबान जी तपस्या ॿुधी, हाणे मन जी तपस्या कीअं कबी आहे? ध्यान ॾेई ॿुधो। मन सां प्रसन्न रहण, इहा बि मन जी तपस्या आहे। खुश रहण, समझो था, दुख अचनि, तकलीफ़ अचे, अपमान थी वञे, कोई घटि वधि ॻाल्हाए, पोइ बि राजी रहण, प्रभु जे रंग में राजी रहण, इहा बि तपस्या आहे मन जी। आवाज़ साफ़ अचे थी पोइ हिते? न त मास्टर वेठो आहे वधाए छॾींदो, आवाज़ साफ़ अचे थी? अचेव थी न सम्झ में? हाँ, पोइ हिते कुर्सियुनि ते अम्मा अचे थी आवाज़? हा, 2 हथ खैर न माता, हा, कृपा कृपा। श्री कृष्ण गोविंद हे नाथ नारायण गोपाल दामोदर, दीन दयाल दुख भंजन पूरन कृपाल। मन सां प्रसन्न रहण बि या मन जी तपस्या अथव। पर ईअं न कंहिंखे दुख मिले, कंहिंजी टंग टुटे आऊं तो असां त सत्संग ॿुधी आहियूं, असां त बढ़िया खिलंदासीं, असां त प्रसन्न रहंदासीं, काई ॻाल्हि न आहे। पोइ छा आहे धकु लॻी, पोइ छा आहे किरी पए, पोइ छा आहे फैल थी वए, पोइ छा आहे अनिष्ट थी वियो, पोइ छा आहे तुंहिंजी गड़बड़ थी वई। न, ओॾी महिल सहानुभूति रखबी आहे। पंहिंजे मथां कोई दुख हुजे त प्रसन्न रहो, ॿिए जे मथां दुख अचे त सहानुभूति। चओ हरे राम। समझो था न भाई? ये न बस सुना सुनाया, समझा कुछ नहीं, आया निकाला, पचाया कुछ नहीं। जेके शब्द वया उन जो मनन न कयोसीं, ऐं बस रिटर्न। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव, गोपाल दामोदर, दीन दयाल दुख भंजन पूरन कृपाल। मंगलूराम ॿुधो भाई, उन जा पिता चवण लॻा त वञ भाई, कोई शहर में गुज़ारियो आहे, परचाणी ॾेई आहे। नी बाबा ये सब कम मूंखां छो था करायो? हाँ, चओ मां नास्तो वास्तो खाई अचां, कपिड़ा वठी अचां पंहिंजे लाइ, ये कम कंदो आहियां मां, ये ज़िंदगी भर इहे ई कंदे छा? उथणी वेहणी न सिखंदे? चई मां कॾहिं वियो ई न आहियां परचाणी ॼण। चई जीअं माण्हू चवंदा तीअं तूं बि चइजां परचाणीअ में, ॿियो छा थींदो आहे? हथ जोड़े करे जीअं ॿिया माण्हू चवंदा। हा, पोइ ठीकु आहे। मंगलूराम वियो, हाणे तरह तरह जा माण्हू हूंदा आहिनि, हा न? चओ हरे राम। मुंढे मुंढे मतिर भिन्ने,
हर माण्हू जे दिमाग़ में अलॻि अलॻि मती आहे। ॿ माण्हू अहिड़ा मिली आहे जेके इन सां द्वेष कंदा। चवनि पिया हे जेको माण्हू गुज़ारियो छटकू राम सुठो थियो गुज़ारियो, ॾाढो ख़राबु माण्हू हो, रत कयो हुई। हा, हिकु नंबर जो चंडो माण्हू हो। न मरे हा त मां वञी काथे इंतजाम कयां सां, त भॻवान हिन जी टंगू खण अरदास कयां, सुठो थो गुज़ारियो, धरतीअ जो बोझ ख़तमु थियो, प्रभुअ जी ॾाढी कृपा। हिन ॿुधई मंगलूराम वीचारे कहिड़ी ख़बर अचे, इहा ई परचारी आहे। सभु लाइन सां बीठा, भीड़ लॻल हुई, 20-25 माण्हू बढ़िया ईअं अच्छा कुर्ता पैजामा पाए बीठा, सभु धीरे धीरे हथ जोड़े चवंदा पिया वञनि, हाल चाल पुछंदा पिया वञनि। मंगलूराम आयो, हथ जोड़े करे जीअं हथ जोड़ींदा आहिनि साम्हूं, चई साईं मां मंगलूराम, ऐं सुठो थियो इहो जेको छटकू राम गुज़ारियो न, सुठो थियो, ॾाढो रत कयो हुई माण्हुनि खे, इहो न गुज़ारे वञे हा त मां प्रार्थना कयां त भॻवान हिन जी टंगू खण, अहिड़ा पापी वधीक निजियनि त सुठो। साईं धरतीअ जो बोझ हल्को थी वियो, भॻवान कृपा कई, रंज न थियो, प्रभुअ कृपा कई आहे। हाणे त अखियूं लाल थी वियूं, हुनजी परचाणी थियण आयो आहे। हा, हे परचाणी आहे। अहिड़ा पकड़ियऊं उनखे, अहिड़ा 5-8 माण्हू मिली करे प्रसाद ॾिना कि वापसि वए तो जो पीउ उनखे सुञाणे न सघियो। चई हे निकल यहाँ से, अभी कैसे मांगने, कि भिखारी न आहियां, तव्हांजो पुटु आहियां। अरे छोरा तुंहिंजी इहा हालत, चई चयोमांव न मोकिलियो मूंखे परचाणीअ में। चई छो? चई वयमि त ॾिसो तव्हां चयो, हूअं चयोमांनि त मूंखे ईअं कुटाई कई अथऊं। चओ हरे राम, अरे तूं मूर्ख ग़लती कई हूंदी पक, हाणे तूं समाज में नालो ॿोड़े छॾींदे, केरु असांखे उथणी वेहणीअ में सॾु कंदो, पक ग़लती कई हूंदे तूं, हाणे मूंखे सुधारणो पवंदो। हाणे उनजो पिता वियो, जीअं उनजो पिता वियो त आग बबूला थी वेठा, उनजे पीउ खे गुस्से में ॾिसनि। चई साईं ॿार हो, पहिरियों ॿार आयो आहे, ग़लती माफ़ कयो, त उनखे प्रसाद बि ॾिनो आहे, बराबरि थी वियो, कृपा कयो, ग़लती थी असां। ईअं ग़लती ख़बर अथव छा छा पियो चए, कि मूंखे ख़बर ई कोई न कोई ग़लती थी हूंदसि, त पर तव्हां चिंता न कयो, हाणे मां उनखे न मोकिलींदुमि। हाणे तव्हांजे घर में कोई बि मरे, माई मरे, भाई मरे, पीउ मरे, मां मरे, कोई बि मरे न, तव्हांजे घर में उनखे न मोकिलींदुमि, मां ईंदुमि। हाणे कोई मरे त मां ईंदुमि परचाणी ॾियणु। वरी उनखे प्रसाद ॾियणो पियो। चई पीउ पुट हिक ई कंपनीअ जा आहिनि ॿई। चओ हरे राम, त ॿिए जे दुख में सहानुभूति, ॿिए जे दुख में संवेदना हुजे, ऐं पंहिंजो दुख अचे, कष्ट अचे त पोइ वरी प्रसन्नता, सब्र हुजे, समता हुजे। चओ हरे राम। त हाणे ध्यान सां ॿुधो, मन जी तपस्या यानी मन सां प्रसन्न रहणु, शांत भाव, हे वधीक उथल पुथल न हुजे, तूफान न हलनि अंदरि, थोरो सो कुझु थियो त हाय घोड़ा न कजे, धीरज रखिजे, हा न। वॾी वॾी मुसीबतियूं बि धीरज सां टलजंदियूं, हाय घोड़ा करण सां ऐं उत्पात मचाइण सां, जोर जोर सां चिल्लाइण सां, रोअण सां कोई मुसीबत टलजी न वेंदी आहे, अञा धीरज घटिजी वेंदो आहे, सहनशीलता घटिजी वेंदी आहे। मन जी ख़ुशी, ॿियो शांत भाव, टियों भॻवान खे यादि करणु। ॾिसो उते नाम जपणु अलॻि अथव ऐं भॻवान जो चिंतन अलॻि अथव। मन सां भॻवान जो छा थींदो आहे? चिंतन। मां मनु स्मर युद्ध च, श्री कृष्ण चवनि था मूंखे यादि बि कर ऐं युद्ध बि कर। त मन सां भॻवान जो चिंतन करणु, अहिड़ो स्वभाव हुजे। घणियूं ॻाल्हियूं थियूं, मन जी प्रसन्नता, शांत भाव, भॻवान जो चिंतन करणु ऐं अंतःकरण जी शुद्धि, मन चित्त बुद्धि अहंकार शुद्ध हुजनि, भीतर गंदगी न हुजे, साफ़ सफ़ाई हुजे। इहो मन जो तप आहे। चओ हरे राम, हे हरे। ठीकु आहे भाई। हे अर्जुन, फल जी इच्छा न करण वारे निष्काम योगी पुरुषनि जे श्रद्धा सां कयल टिनी तरहनि जे तप खे सात्विक तप चइबो आहे। ये टई तप जेके तव्हां ॿुधा, शरीर जा, ज़बान जा ऐं मन जा, ये टई सात्विक तप यानी सात्विक तपस्या चई वई आहे। ये टई असांखे बार बार ये पढ़णु खपनि, ॿुधणु खपनि, त ख़्याल ईंदा त असां उन ते हलंदासीं, यादि ईंदा त। बोल वृंदावन बिहारी श्री कृष्ण गोविंद।